वायुजं वानरेशम्। ॐ ह्रीं वायुजं वानरेशं महाकायं महातेजं चिरञ्जीवं सप्तहोत्रं नवद्वारापुराधारं महाधीरम्। वायुजं वानरेशं महाकायं महातेजं चिरञ्जीवं सप्तहोत्रं नवद्वारापुराधारं महाधीरम्। रुद्रयोगं भद्ररूपं वज्रदेहं वीराञ्जनेयं महामेधावर्चसं शतमन्यवे प्रणमामि मारुतिम्। ॐ ह्रीं वायुजं वानरेशं महाकायं महातेजं चिरञ्जीवं सप्तहोत्रं नवद्वारापुराधारं महाधीरम्। देवदेवं सूर्यशिष्यं हनुमते सप्तलोकैकमकुटम्। देवदेवं सूर्यशिष्यं हनुमते सप्तलोकैकमकुटम्। भूतप्रेतपिशाचहरणं प्रतिपादिमुखस्तम्भनम्। देवदेवं सूर्यशिष्यं हनुमते सप्तलोकैकमकुटम्। भूतप्रेतपिशाचहरणं प्रतिपादिमुखस्तम्भनम्। रक्ष रक्ष श्रीरामदूतं प्रकटय वायुपुत्रं समीरतनयं पराभिचारशमनं दर्पग्ने हनुमन्तम्।